अबी हातिम में आहे कि माण्हू अर्ज़ कयो नबी पाक सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम खां त या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम मालदार माण्हू दर्जन में वधी विया आहिनि। पाण सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम फरमायो यादि रख जेकॾहिं तूं दुनिया जूं सभु शयूं गॾु करी त उहे आसमान ते नथियूं पहुची सघनि। तोखे आउं हिकु अहिड़ो अमल ॿुधायां जंहिंजी पाड़ जड़ उहा मज़बूत आहे ऐं जंहिंजूं शाख़ूं आसमाननि ताईं आहिनि। उन अर्ज़ कयो शख़्स या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उहो छा आहे? पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जवाब में फरमायो त उहो ही आहे ला इलाहा इल्लल्लाह वल्लाहु अकबर व सुब्हानल्लाहि वल्हम्दुलिल्लाह। हर फ़र्ज़ निमाज़ खां पोइ 10 दफ़ा इहो पढ़ी वठंदो कर। उनजो असल मज़बूत ऐं उनजूं पाड़ूं जेके आहिनि उहे यानी उहा असुल पाड़ उहा मज़बूत, उनजो असल मज़बूत ऐं जंहिंजो फरव जेको आहे उहो आसमान में आहे।